जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के एक खबर। रायगढ़ म छात्रन के बीच बॉलीवुड एक्टर अक्षय कुमार, खिलाड़ी कुमार ले स्टूडेंट मन ह पूछे सफलता के राज। चार राज्यन के 40 ठिकानन बर एनआईए के छापा, टेररिस्ट अउ गैंगस्टर ऊपर एक्शन। पीएम मोदी इंटरपोल के 90 वार्षिक आम सभा ल करही संबोधित। बीसीसीआई के नवा अध्यक्ष के नियुक्ति बर आज होही चुनाव। आंध्र प्रदेश के कुरनूल ले शुरू होइस कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा। ऑस्ट्रेलिया ले इजराइल के राजधानी के तौर पर यरूशलम ला दी गइस मान्यता, वापस ले गिस। अशोक गहलोत गुजरात म कांग्रेस के चुनाव प्रचार बर दो दिवसीय दौरा पर जाही। मुंबई एयरपोर्ट आज सुबह 11 बजे ले शाम 5 बजे तक रही बंद। मध्य प्रदेश के कटनी जिला म नदी म डूबे ले पांच लइका के होइस मौत। 24 सितंबर के आतंकी ह बिहार के दू मजदूर ल मारिस गोली। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।